देख सकते हो, दे पंखा जगजात हे दादू ह, चालू रखे तो हाथ डाल देथे संगवारी हो। देख सकते हो, टूट गया हमर पंखा ह। तो देख सकते हो संगवारी हो, दे शुरू कर डारिस हे दे पोछा लगाए के परछी ला। बहुत गंदा गंदा हवे संगवारी हो, तेकर नाम से पोछा लगावत हे अपन। तो देख सकते हो संगवारी हो, अभी ये दे द्वार ला हे बहारत हे, पूरा एकर मतलब धोत हे, देख सकते हो बहार बहार के पानी रुको रुको के, देख सकते हो दे। जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर नया व्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, देख सकते हो अभी सुबह टाइम हरे और देख सकते हो जानवी हे, इधर का करही कुत्ते ला पूछत हन। जैसे तो दे जात हे डब्बा धर के, डब्बा धर के में पानी भरत हे और का करही तेला पूछथन संगवारी हो। अभी ये जैसे डालना हे पानी ला। अभी का करबे जी? ये कमरा में लेगा, देख सकते हो ये पानी ला। पोछा लगाहूँ। हैं? पोछा लगाहूँ। देख सकते हो पोछा लगावत हे अभी। दे, ये माँ मन के कमरा हरे, देख सकते हो ये पोछा लगावत हे। पूरा गंदा गंदा हवे जमीन ह, बहुत दिन के पोछा नहीं लगे हे, तेकर नाम से पोछा लगावत हे। अउ ये दे, ये मन बाँचे हे दे दुआ, ये परछी मन बाँचे हे दे, देख सकते हो। ये दे मुर्रा खाए दादू ह, बिखरे बिखरे हे सब कचरा मन, देख सकते हो, ये कागज मन हवे। अउ देख सकते हो, ये तन दादू ह काय करत हे, दादू ह देख सकते हो, यहाँ चिरौंजी खावत हे, पेंचिस ल धरे हे अउ, ना दादू? हाँ, दे कुचर डारे हे। अइसे चिरौंजी कुचरत हे, कुचर कुचर के खावत हे दादू ह। अउ नोनी ह तो हाथ में मोबाइल देखत हे बैठ के, अभी भारी मुट्ठी में। ये देख सकते हो कैसे कुचरत हे, तो देखत रहो संगवारी हो आप मन। तो देख सकते हो संगवारी, दे बाबू ह पेंचिस ला धर के चिरौंजी कुचरत हे। हाँ दादू, दादू, आयो, आओ। हैं? काय करत हे? हैं? हैं? दे तो मैं चिरौंजी कुचर के दे तो दादू। तो देख सकते हो अभी नहीं कुचरत हे। के कुछ ऐसे हो। कुछ ऐसा संगवारी ऐसे जानवी अभी अब हो गए वो कमरा है, देख सकते हो माँ मन के कमरा है। अब परछी बाँचे हे दे, अब एला पोछा लगही। ये कमरा हो गए जी? हो गए वो कमरा। ये कमरा हो गए। और ये तारा लगा के देख सकते हो। दे। देख सकते हो, तारा लगा। निकले रहा, नहीं लगा था? नहीं लगा था, देख। और जरा नहीं था, मैं लगा दूँ। मैं बाद में लगाऊँ संगवारी हो। तारा नहीं लगी, नहीं लगी, लगा सकनी। तो मम्मी है। ये दे बहारत हे, देख सकते हो परछी ला, ओकर बाद पोछा लगही, झारत वारत हे। बहुत दिन के झराए वराए नहीं है ना, बहरा झराए नहीं है, देख सकते हो ऊपर ऊपर मन पूरा ये मन हवे जाली मन है ना जी, बहुत दिन हो गए। उदे जाली वाली हो जाथे संगवारी हो एक हफ्ता में। ए, घुस दादू, घुस रे, घुस रे, घुस रे, छिटक रे, हमर जाली मार रही आज। पानी। हमरो कमरा नहीं होय ना, हमर कमरा भी नहीं होय, सब संगवारी हो जी। ये दे, माँ मन के कूलर है रे। ये सब तो कूलर लगा लुके दे, पड़े रहिस कहीं कहीं, तो मतलब झर्रात हे। तो संगवारी हो, अपन वीडियो में बने रहो, आप मन ला दिखात हूँ। और ये में पानी रुकबे तो नहीं रुका से में, ये दे द्वार में। बाद में रुकबे। अरे, अगर लिपे रिस काली, पूरा पानी गिरिस, तो आज पानी गिरिस रात के, तो पूरा धोआ धोआ गे हे, देख सकते हो। ये दे, आज हम मन गाँव गे हे, आ जाही संगवारी हो। ये बाहर ते छे, हम तक मम्मी है। दादू काय खाता दादू? ओए, दादू, दादू, इधर देख, इधर देख। ओए, दादू, फेर काका ला बिंदारिस। हैं? सर्दी नहीं छोड़े करे दादू। देख सकते हो, पंखा जगजगात हे दादू ह। चालू रथे तो हाथ डाल देथे संगवारी हो। देख सकते हो, टूट गे हमर पंखा ह। एला हमर टिकान में परे रहिस संगवारी, देख सकते हो, भोंड़का भोंड़का होके गिरे, टूट गे हे। तो चालू रथे तो डाल देथे संगवारी हो, डर लागथे, तेकर नाम से एला चालू नहीं करन हमन ज़्यादा पंखा ला। रथिया रथिया करथे माँ मन ह, दिन मा नीच करन। देख सकते हो, यहू जगह टूट गे, यहू जगह टूट गे। हाथ ह खुसा जाथे दादू के, एमे ये डाल देथे, तेकर नाम से नहीं करन। माँ मन ह करथे, ओमन सुतथे त रथिया रथिया। ये देख सकते हो संगवारी, बहुत सारा कचरा हवे दे। अरे जाते छे, दादू रोत हे, देख सकते हो। इंदे पापे के हैं? करी से गो, गुल्ला मा? तू कमाना था दादू, हैं? कोनो नहीं फेंके का? किधर फेंके? यहाँ दे। ये तो पाक गे एकदम गलगल। देख सकते हो संगवारी, नोनी फेंक दे रहिस आमा ला। ये दे, धर आमा दादू। आमा धर, आमा धर। ये पाबे कहाथे संगवारी, ये मोरे जगह थे दादू ह। इसका टात हे। तो संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहो, आप मन ला दिखाहूँ कैसे अभी पोछा लगाही तेला, अभी परछी ला। तो देख सकते हो संगवारी हो, अभी कूलर ला देख सकते हो, पोंछाथे दे पानी में। ये दे, अभी गंदा गंदा हो गे कूलर ह, बहुत दिन से पोंछाए नहीं हे, पोंछाथे दे, देख सकते हो अभी। पोंछी तो अच्छा दिखी संगवारी हो। हमर ऊपर के कूलर ला पोंछ दूँ। ऐसे तो पोंछाथे, जानवी हे। ओकर बाद पोछा लगाही, ये परछी ला। तो आप मन वीडियो में बने रहो संगवारी हो, देखत रहो। मैं आप मन ला दिखाहूँ बाद में। तो देख सकते हो संगवारी हो, ये दे शुरू कर डारिस हे दे पोछा लगाए के परछी ला। बहुत गंदा गंदा हवे संगवारी हो, तेकर नाम से पोछा लगावत हे। आप मन दिखावत हे संगवारी, कैसे पोछा लगावत हे तेला। देख सकते हो दे पोछा लगावत हे जानवी ह। बहुत गंदा गंदा रहिस संगवारी हो, तेकर नाम से पोछा लगावत हे। देख सकते हो। तो देख सकते हो संगवारी हो, अभी ये दे द्वार ला हे, बहारत हे, मतलब धोत हे, देख सकते हो, बहार बहार के पानी रुको रुको के, देख सकते हो दे, पानी रुकवात हे, अउ ये दे धोवत हे, देख सकते हो। सब नाली में बोहात संगवारी हो, देख सकते हो, पानी में है। दुआर के साइड, देख सकते हो, दुआर कैसे लगत हे संगवारी हो, आप मन कमेंट में बताओ संगवारी हो। देख सकते हो, ये हमर दुआर हरे। अउ ये हमर परछी, एला तो अभी पोछा लगाइस संगवारी हो, आप मन देखे हो। अभी पोछा लगावत हे। दादू रोत हे संगवारी हो, ये संगवारी हो, आप मन वीडियो बने रहो संगवारी, देखत रहो। ए दादू कहाँ जात हे? ए, नहा देन कति ला? ए, खेलन दो पानी में, खेलन दो। देख सकते हो संगवारी, पानी चलत हे, तेकर नाम से दादू आत हे, पानी में जाए होथे संगवारी हो। ये सब तो जानवी लगाथे अच्छा खासा। तो संगवारी हो, आप मन ला वीडियो पसंद आइस होही तो लाइक और सब्सक्राइब, शेयर जरूर कर दे संगवारी हो। आज के लिए बस इतना ही, कल फिर मिलबो अगले वीडियो में।